जम्मो संगवारी मन ला मोर यूट्यूब चैनल पहुना में स्वागत हे। त फिर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों आपके उमेश कुमार ध्रुव अउ मैं स्वागत करत हूँ मोर चैनल पहुना मा। संगवारी हो, अब का हे, मैं हा खाली पीली हूँ, तो फिर अभी आज मैं हा रोपा लगाए बर जावत हूँ। अउ एकर पहली मैं भी जा चुके हूँ, लेकिन का हे, सीजन के पहली बार रोपा जावत हूँ, तो फिर आप मन ला दिखाहूँ और आप मन भी वीडियो में बने रहू और वीडियो के आनंद लू संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, अभी मैं खेत में हावों अउ मोला जो काम मिले हावे, ओमन ला बता दों। एदे थरहा दिखत हे ना, ओला मैं हा अभी धमेला में धर धर के लेगत जावत। तो देख सकत हो, अउ कोई बेरोजगार हो या फिर खाली हो, तो मोर साथ आ सकत हो काम करे बर। मिलजुल के काम करबो संगवारी हो, अउ खाली हो तो आ सकत हो। तो कोई भी काम संगवारी हो, छोटे या फिर बड़े नहीं होय, तो यही चीज़ मैं आप मन ला बताना चाहत हूँ। और मैं खाली पीली हूँ तो फिर रोपा लगाए बर आए हावों। और वैसे तो मोला अभी रोपा लगान नहीं देत हे मन, काबर कि कोई थरहा डोहारने वाला नहीं है, तो फिर मैं अभी थरहा डोहारत जात हूँ। देख सकत हो, मैं धमेला में थरहा ला डाल चुके हूँ और अभी का हे, थरहा ला मैं डोहारहूँ, ओमन लगावत जात हे। अउ बहुत ही बढ़िया लगथे संगवारी हो, काबर कि हमर ये छत्तीसगढ़ के जो माटी हे अउ छत्तीसगढ़ में खेती किसानी के जो काम हे, जब तक आप कमाहू नहीं ना, तब तक पता नहीं चले। तो आप मन के भी अगर खेत खार होही तो जाओ अउ अपन घर के माता पिता हे, जो कुछ भी हे, ओकर मन के हाथ बटाओ और ओकरो काम ला आसान करो। देख सकत हो, और बहुत ही सुंदर नज़ारा देखे बर मिल जाही आप मन ला, देख सकत हो। और मोर माँ मन ओती हे, ओती रोपा लगात हे, और पीछे म हे थरहा, देख सकत हो बहुत सारा। अरे भाई, तो जिंदगी में अगर कुछ पढ़ाई लिखाई नहीं करत हो ना संगवारी हो, तो फिर आओ, आप भी कमाओ और खेती किसानी के आनंद लो। वैसे तो बहुत झन मन कहते कि खेती किसानी में कुछ नहीं रखे, लेकिन जब मिट्टी से जुड़हू, जमीन से जुड़हू, तब समझ में आही संगवारी हो कि का हे और कमाए में बहुत ही आनंद आथे। तो जय जोहार। देख सकत हो संगवारी हो, मौसम भी बहुत खतरनाक टाइप दिखत हावे। अउ अभी मौसम बहुत खराब हे, बिजली वगैरह भी मारत हे, आप मन देख सकत हो। अउ मैं आप मन ला बताना चाहूँ कि अगर आप मन पढ़ाई करत हो अउ मान लो जाए आपके खर्चा नहीं निकलत हे, तो पढ़ाई लिखाई के साथ आप मन ला चार पैसा कमाए बर कमाना पड़ही ना मोर भाई। तो लजाओ मत, कमाओ मोर दोस्त। काबर कि बोलैया के का हे, वो तो बोलते रही, आज भी बोलही अउ काली भी बोलही, और वो तो नहीं दे दे तुमन ला, ऐसे ना मोर भाई, तो करो मोर भाई। ठीक से नहीं करबे ना मोर भाई, त फिर रोपा लगाए ला आए ला पड़ही ना मोर जान। फिर आशा करत हौं संगवारी हो, कल के जो वीडियो रहिस हे, वो आप मन ला बहुत ही अच्छा लगिस होही। और कल का है, शाम को थोड़ा सा पानी ज़्यादा गिर दिस हे, तो ओकर कारण से मोर ब्लॉग जो है थोड़ा सा अधूरा रहि गे। और कल बहुत ज़्यादा पानी गिरे रहिस संगवारी हो, देख सकत हो कितना ज़्यादा पानी भरे हावे खेत मन में, पूरा लबालब। और ऐसे ही वीडियो देखे बर मोर यूट्यूब चैनल पहुना ला सब्सक्राइब कर दो और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देहू संगवारी हो, काबर कि तुमन जाना हो।